ان اللہ جي غير سان قسم قسم عظمت چلا ہوندو ا عظمت صرف اللہ تبارک وتعالیٰ جي ان کرے قسم اللہ جي ذات ۽ صفات سان جيڪر مجبوري آهي تو ان ۾ کڻبو ماڻهو قرآن جو قسم کھڻندا آهن قرآن مجيد جو قسم کھڻ بہ ان کرے جائز آهي جو قرآن کریم اللہ تبارک وتعالیٰ جي صفتن مان ہڪڙي صفت آهي القرآن كلام الله غير مخلوق قرآن الله جو كلام ہے مخلوق نہ اللہ تبارک و تعالی زمانے جو قسم گواہی دے طور تے کھیو ائے یعنی اللہ جل شانو زمانے کے گواہ بنائے کرے فرمایا ہے تو زمانو خود نہ گال جو شاہد ہے تو انسان جے کو ہنن شرطن دے متھا جے عمل نہ کرو یا ہے شے جن دے اندر نہ ہوں وہ انسان خسارے میں آئے یعنی خسارے میں ہو اے خسارے میں آئے اے خسارے میں رہندو زمانے پنجی اکھن سان یہ نظارو ڈٹھو آئے تا اللہ تبارک و تعالی کامیابی صرف ان چار شئن دے اندر رہے یہ چار شئن ہوئے ہیں جے کہ خدا جا پیغمبر کھڑی کرے ایمان آئے نیک عمل آئے حق جے متھا ایک بے کے چون حق جي متھا صبر کرن يو سب شيون انسان جي اندر جيڪي پيدا ٿينديون آهن اهو پيغمبر جي محنت سان نبي جي محنت سان دنيا ۾ ڪو به عقل وارو انسان جيڪو عقلي فلسفہ پيش ڪندا آهن اهو انهن شين تي محنت نہ ڪندا آهن پوءِ ان جو نتيجو اهو آهي جو انسان دنيا ۾ ترقي ته كندو ويندو پر اها ترقي انسان کي انسانیت جو دشمن بنائیندو آهي چنانچہ هينئر انسان جيترو ترقي ڪري ٿو ان ترقي جو هڪڙو ئي خلاصو صرف جيڪڏهن ڪو ماڻهو ڏسي جي بين الاقوامي طرح دنيا ۾ اهو سودي معاشرو قائم ڪيو پيو وڃي ۽ پنهنجي معاشري جي اندر جيڪڏهن ڪو ماڻهو سود خور آهي تا پوءِ سمجھو تا جهڙو انسان جو رت ٿو پيئي تا پنهنجي معاشري ۾ جيڪڏهن ڪو ماڻهو سود خور آهي تا اتي جو ماڻهو مظلوم ۽ اتي جو ماڻهو تنگ دست ۽ اتي جو ماڻهو اهو ايترو مفلوج ٿئي ٿو جو اهو هڪڙي ماڻهو جو پيٽ بھربو وڃي ۽ ٻيا نقصان ۾ ٿيندا وڃن ۽ خراب ٿيندا وڃن پوءِ جيڪڏهن سڄي دنيا ۾ جيڪڏهن سود جو نظام رائج هجي اهو ڪيئن سڌرندو جيڪڏهن هڪڙو پاڙو ڪون ٿو سڌري تا پوءِ سڄو ملڪ وري ڪيئن سڌرندو تو پوءِ اللہ جل شانہ فرمایو تا ہنن شئن کے چھڑن کھان سوائے انسان خسارے جے اندر آئے زمان ان شئے جو گواہ ہے یعنی زمان پنجن اکھن سان ان شئن کے ڈٹھے ہیں ہنر بھی زمان ان شئے کے ڈسے پیو تا انسان ان شئے جے اندر خسارے میں ہے جنہیں اللہ کے چھڑیں آئیں چنگن کمن کے چھڑیں آئیں پانجے عقل سان ترقی کرن جا یہ سب کھان وڈی شئے جے کا عجیب شئے ہوا کیڑی آئے त हींअर चाइना वारनि ऐं यूरोप वारनि उन्हनि तहक़ीक़ करे हिन ॻाल्हि ते पहुता आहिनि त इंसान जी तरक़ी में रुकावट जेको आहे उहो मज़हबी तसवुरु आहे जो इंसानु पंहिंजे अॻियां कंहिं रब जो तसवुरु थो रखे ऐं अलाह जो तसवुरु थो रखे इहो तसवुरु जेको आहे इहो इंसान जी तरक़ी में रुकावट आहे इन करे हुननि छा कयो हुननि चयो त इहो तसवुरु ख़तमु करियो हाणे हुननि वरी हिकिड़ी थ्योरी ठाही जंहिंमें इहा शइ आहे त इंसान जेको दुनिया में आयो ऐं हले थो फिरे थो इन जे अंदरि सेल्स आहिनि उन सेलनि जे सलाहियत जेसि ताईं हूंदी आहे तेसि ताईं इंसानु जेको आहे उहो दुनिया में आहे ऐं जॾहिं महिल सलाहियत ख़तमु थी वई पोइ आहिस्ते आहिस्ते मरी वियो ख़तमु थी वियो हीअ काइनात जेको आहे इहा सभी एटमी इतफ़ाक़ सां जीअं अॻे बख़्तो इतफ़ाक़ वारा जेके माण्हू हुआ जेके चवंदा काइनात एटमी धमाके सां पैदा थी विया यूनान वारनि जो फ़लसफ़ो त हिननि बि हीअ बि ईअं चवनि था त हीअ एटमी धमाके सां थी आहे हता की सिज जे बारे में त सिज एॾो रोशन आहे चवनि था त हुन में जेके पाण में जेके गैसूं आहिनि उहे जॾहिं रिएक्शन कनि थियूं उन रिएक्शन मज़ा शुआऊं ऐं इहे शयूं पैदा थियूं आहिनि उन मज़ा ई थियो आहे भई उहे गैसूं पैदा कंहिं कयूं रिएक्शन कंहिं करायो तव्हां ॿ शयूं हिकिड़ी हिते पई बि हुते पई आहे हिनखे छॾियो रिएक्शन कनि था
कंहिं मिलायो कंहिं ठाहियो न, उन मां अल्लाह ताला जी ज़ात जो तसवुरु उन्हनि ख़तमु कयो। ऐं तक़रीबन 70% ईसाई अमरीका जो उहो ला मज़हब ऐं बेदीन ऐं सम्झो त दहिरो थी चुको आहे। यहूदी न बाक़ी नसारो जेको आहे उहो 70% दहिरो थी चुको आहे। ऐं चाइना वारा उहे ॿुध मज़हब जा हुआ त मज़हबी तसवुरु त हुन वटि हो। उन्हनि बि ईअं कयो आहे जेको उन्हनि इहा शइ इहा थ्योरी पढ़ाई जंहिंजा नतीजो निकितो जो 80% उहे बि दहिरिया थी चुका आहिनि। ऐं दुनिया में बाक़ाइदा हिन खे रवाज पिया ॾियनि त मज़हब जो तसवुरु जेसिताईं आहे तेसि ताईं इंसानु तरक़ी नथो करे सघे। यानी हिननि जो ख़्यालु आहे त हिन खां अॻु में इंसानु तरक़ी में हो ई कोन, तरक़ी असां अची शुरू की आहे। तेसिताईं माण्हू दुनिया में रहंदा ई कोन हुआ। अमरीका वारनि खे पाण खे ख़बर कान्हे त असीं रुगो असांजो दुनिया सां तालुक़ु कॾहिं थियो आहे। तालुक़ु थियो आहे तंहिंखे ही 500-600 साल थिया आहिनि। दरियाफ़्त हो अॻु में अरबन, दरियाफ़्त पहिरीं अरबन कयो अमरीका, पोइ दरियाफ़्त हो, पर तरक़ी त कान हुई। हुनजो दुनिया सां राब्तो ई कोन हो। उहो राब्तो ई हाणे थियो आहे। जॾहिं राब्तो ई हाणे थियो आहे त पोइ हुन खां अॻु में ॿी दुनिया हली पई, सो तरक़ी कोन पई की उहे हेठि पिया विया। पैगंबरनि जे दीन खां सवाइ ऐं उन शर्तनि खां सवाइ दुनिया में कॾहिं कामयाबी कोन्हे। वला असर कसम आहे ज़माने जो, अल्लाह फरमायो इनल इंसान लफ़ी ख़ुसर, बेशक इंसान अलबत खसारे में आहे। इला लदीन आमनु वामिलु सालिहात, मगर उहे माण्हू जिन ईमान आंदो। ईमान जो तालुक़ु इंसान जे दिलि सां आहे, यानी जिन जे दिलि जे अंदरि अलाह जी मुहबत ऐं अलाह जी तस्दीक आहे। वामिलु सालिहात, जेके चङा कम कयूं, चङनि कमनि में निमाज़, रोज़ो, इबादत, इहे सभु चङा कम आहिनि। सॼी दीन जेको माण्हू पढ़े थो इहो सभु चङनि कमनि में दाख़िलु आहे। व त वासो बिल हक़ ऐं हिकु ॿिए खे हक़ जी ॻाल्हि चयूं। व त वासो बि सब्र ऐं हिकु ॿिए खे सब्र जी तलख़ीन कयूं। हा, अलाह ताला सम्झणा मञी थो। आख़िर آمين.